جو یقین کی راہ پر چل پڑے انہیں منزلوں نے پناہ دی، جنہیں وسوسوں نے ڈرا دیا وہ قدم قدم پر بہک گئے۔ السلام علیکم میرے پاکستانیوں، آپ دیکھ رہے ہیں لان اسٹیٹ وتھ ایڈوکیٹ عتیق الرحمان صدیقی۔ سب سے پہلے میں عظیم قائد عمران خان کو، پاکستان تحریک انصاف کے تمام پولیٹیکل لیڈرز، ورکرز، سپورٹر اور خیر خواہوں کو دل کی گہرائیوں سے مبارکباد دیتا ہوں کہ کل سپریم کورٹ آف پاکستان کی فل بینچ نے مخصوص نشستیں آپ کو دے دی ہیں۔ یقینی طور پہ یہ حق اور سچ کی فتح ہے اور یزیدیت کی شکست اور حسینیت کی فتح ہے۔ یہ عوام کی فتح ہے، یہ صرف پاکستان تحریک انصاف کی فتح نہیں ہے۔ اب میں اس پہ انالیسس سے پہلے جو کل کی پروسیڈنگ ہوئی ہے اس بارے میں آپ سے ہم کلام ہوگا، اور اس کے بعد اس فیصلے سے جو ریپرکیشنز اور جس کی وجہ سے پاکستان میں بہتری آ سکتی ہے، پاکستان کے جوڈیشل سسٹم میں بہتری آ سکتی ہے، اس کو انالیسس کروں گا۔ الیکشن کمیشن ہائی کورٹ کے فیصلے کالعدم، پی ٹی آئی مخصوص نشستوں کی حقدار ٹھہرا دی گئی۔ سپریم کورٹ کے فل بینچ نے سنی اتحاد کونسل کی مخصوص نشستوں سے متعلق درخواستوں کا فیصلہ سناتے ہوئے کہہ دیا کہ پی ٹی آئی 15 دنوں میں مخصوص نشستوں کے لیے اپنا نام دے دے۔ چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ کی سربراہی میں 13 رکنی فل کورٹ بینچ نے فریقین کے جواب الجواب مکمل ہونے کے بعد 9 جولائی کو درخواستوں پر فیصلہ محفوظ کیا تھا۔ اس سے پہلے میں عرض کرتا چلوں کہ کل میں نے اس فیصلے سے آنے سے پہلے ایک ویلاگ کیا تھا، اور اس سے پہلے بھی میں نے گو کے انالیسس کیے ہیں اس کیس کے حوالے سے، لیکن کل جو کیا تھا اس میں نے واضح طور پہ کہا تھا کہ قاضی اکیلا رہ گیا ہے اور انشاءاللہ پاکستان تحریک انصاف کو یہ سیٹیں واپس ملے گی، اور یہ سیٹیں ملی۔ جمعے کو چیف جسٹس قاضی فائز عیسیٰ نے کارروائی کا آغاز کہا۔ یہ فیصلہ 8-5 کے تناسب سے ہوا ہے جسے جسٹس منصور علی شاہ نے تحریر کیا ہے۔ ساتھ ہی انہوں نے جسٹس منصور علی شاہ سے فیصلہ سنانے کو کہا۔ جسٹس منصور علی شاہ نے فیصلہ سناتے ہوئے کہا کہ سنی اتحاد کونسل کی مخصوص نشستوں سے متعلق پشاور ہائی کورٹ کا فیصلہ کالعدم قرار دے دیا گیا ہے، اور جبکہ الیکشن کمیشن آف پاکستان کا فیصلہ بالکل غیر آئینی تھا۔ عدالتی فیصلے میں کہا گیا کہ الیکشن کمیشن نے سپریم کورٹ کے فیصلے کی غلط تشریح کی ہے۔ الیکشن کمیشن کا فیصلہ بالکل غیر آئینی ہے۔ فیصلے میں کہا گیا ہے کہ پی ٹی آئی سیاسی جماعت ہے اور رہے گی۔ انتخابی نشان کسی سیاسی جماعت کو الیکشن لڑنے سے روک نہیں سکتا۔ الیکشن کمیشن نے 80 اراکین اسمبلی کی فہرست پیش کی، جن میں 39 اراکین کا تعلق پی ٹی آئی سے ہے، یعنی کہ 41 جو پی ٹی آئی کے تھے انہوں نے جب فارم فل کیا نومینیشن پیپر انڈر سیکشن 66 آف دی الیکشن ایکٹ، اس میں انہوں نے یہ نہیں لکھا کہ ہم پی ٹی آئی کے ہیں۔ لیکن مور اور لیس میں آپ کو مختصر بتا دوں، جو ججمنٹ آئی ہے شارٹ آرڈر جس میں 10 پوائنٹس ہے، اس میں واضح طور پہ یہ بہت مشکل ہوگا، میں سمجھتا ہوں اٹ از نیکسٹ ٹو امپاسبل کہ یہ غارت گر کسی طرح ہارس ٹریڈنگ کر کے یہ اپنی جماعتوں میں یہ لے جا سکتے ہیں، کیونکہ اس کے بہت سیریس ریپرکشنز، اور پی ٹی آئی ان چیمبر جا کے بتا سکتی ہے سپریم کورٹ کو کہ جناب یہ ہمارے نمائندے تھے، اور سب کو معلوم ہے یہ کس کے نمائندے یا سنی اتحاد کونسل میں موجود تھے۔ تو اب آسان نہیں ہے، انشاءاللہ کچھ لوگ اس پہ اپریشن کر رہے ہیں کہ جناب ہارس ٹریڈنگ کے ذریعے لے جائیں گے، یہ پاسبل نہیں ہے۔ یہ 80 کی 80 سیٹیں انشاءاللہ پاکستان تحریک انصاف کو ملیں گی۔ عدالت عظمیٰ نے کہا کہ اس فیصلے کا اطلاق قومی اسمبلی اور تمام صوبائی اسمبلیوں پر ہوگا۔ صوبہ پنجاب، سندھ، خیبر پختونخوا میں بھی مخصوص نشستیں پی ٹی آئی کو دی جائیں، جبکہ جماعت کے منتخب امیدواروں کو کسی اور جماعت سے منسلک یا آزاد تصور نہ کیا جائے۔ جسٹس منصور علی شاہ، جسٹس شاہد وحید، جسٹس اطہر من اللہ، جسٹس منیب اختر، جسٹس محمد علی مظہر، جسٹس عائشہ ملک، جسٹس حسن رضوی اور جسٹس عرفان سعادت نے اکثریتی فیصلہ دیا۔ جسٹس قاضی فائز عیسیٰ، جمال مندوخیل، جسٹس نعیم افغان، جسٹس امین الدین نے درخواستوں کی مخالفت کی، جبکہ جسٹس یحییٰ آفریدی نے اختلافی نوٹ کیا ہے۔ اس میں انہوں نے کہا ہے کہ سنی اتحاد کونسل کو نہیں بلکہ یہ پاکستان تحریک انصاف کو ملنا ہے۔ تو میں سمجھتا ہوں کہ یہ بھی ان کے فیور میں نہیں ہے۔
8 जजों ने कैटेगोरिकली पीटीआई के हक में तमाम चीज़ें बात की हैं, और उसमें से 3 जजों ने भी मैं समझता हूं कि उनकी तरफ नहीं किया, बल्कि पीटीआई या सुन्नी इत्तेहाद काउंसिल के फेवर में किया। तो मैं समझता हूं 11 और 2, यानी कि काजी फाइज अकीला रह गया, उसके साथ एक जिनको अपॉइंटमेंट की थी वो थे जस्टिस अफगान अख्तर, उन्होंने फैसला किया जो काजी फाजिसा के साथ। तो इस हिसाब से मैं समझता हूँ 11 और 2 का फैसला भी आप इसे समझ सकते हैं। अटॉर्नी जनरल इलेक्शन ने कहा कि इलेक्शन कमीशन के वकील सिकंदर बशीर और आज़ाद उम्मीदवारों के वकील सलमान अकरम राजा ने कमरे में मौजूद थे। पीटीआई का चीफ इलेक्शन कमिश्नर और अरकान से मुस्तफ़ी होने का मुतालबा कल किया गया है। प्रेस कॉन्फ्रेंस की गई है सेंट्रल ऑफिस इस्लामाबाद में। पाकिस्तान तहरीक इंसाफ के रहनुमा उमर अयूब ने सुप्रीम कोर्ट के फैसले के बाद चीफ इलेक्शन कमिश्नर सिकंदर सुल्तान राजा और इलेक्शन कमीशन के अरकान से मुस्तफ़ी होने का मुतालबा कर दिया। इससे कबल पीटीआई के चेयरमैन बैरिस्टर गौहर ने फैसले के बाद अदालत के बाहर साफियों से गुफ्तगू करते हुए कहा कि तहरीक इंसाफ बहाल हो गई है और जो उन्हें बिठाना चाहते थे वो अब शर्मिंदा है। उन्होंने इलेक्शन कमीशन से मुतालबा किया कि वो अदालती हुक्म पर फौरी तौर पर अमल दरामद करे। दूसरी जानिब तहरीक इंसाफ के पुरजोश कारकुन फैसले के बाद सुप्रीम कोर्ट के अहाते में इमरान खान के हक में नाराबाजी करते रहे, और कल की रिपोर्ट है कि जनाब 24 मेंबर कौमी असम्बलियों ने वो कम हो गए हैं, जिसमें से ज़्यादातर नून लीग के थे और गालबन 4 पीपल्स पार्टी और 3 जेओवीआई के थे, उनको डी-सीट कर दिया गया है। अब मैं इसके रिपरकशंस मैं ये कहता हूँ कि पाकिस्तान तहरीक इंसाफ की सिर्फ जीत नहीं है, ये अवाम की जीत है। मैं वीलॉग में कहता रहा हूँ कि ये इंतहाई फैसला इंपॉर्टेंट है, ये 24 करोड़ अवाम की के मैंडेट की बात है। जो आर्टिकल 51 और आर्टिकल 106 है, इट्स वेरी क्लियर, इसके अलावा किसी और पार्टी को नहीं मिल सकता। लेकिन खुदा न खास्ता अगर ये पाकिस्तान तहरीक इंसाफ को नहीं मिलती सीटें या सुन्नी इत्तेहाद को ना मिलती और पीडीएम को गैरतगरों को अगर ये सीटें मिल जाती, तो पाकिस्तान का जो हाल 2.25 साल में किया है और जो आगे ये करने जा रहे हैं, तो इसमें बड़ी तेज़ी आती, क्योंकि ये ना सिर्फ कानून में तब्दीली लाते बल्कि आइन में तरमीम करने जा रहे थे। और वो मैं रिपरकशंस बताने लगा हूँ कि पाकिस्तानी कौम इन चीज़ों से बची है जो अजाब आने वाला था। इस फैसले से गैरतगरों, फस्ताइयों, आमरों, चोरों, लुटेरों, उठाई गिरों, फार्म 47 के नाजायज़ पैदावार हुकूमतों की अवाम दुश्मन पॉलिसी की तरफ पेशकदमी में रुकावट पैदा हो गई है। यह गैर जमहूरी सियासी माफिया अपने जग्गा बदमाश के हुक्म पर अपने अवाम दुश्मन आइन में तरमीम करके पोजीशन में नहीं रहे। पाकिस्तान की तारीख का बदतरीन चीफ जस्टिस, जिसे गैर आइनी फैसलों की वजह से पाकिस्तान की जग हंसाई हो रही थी, अब इनके आइनी तरमीम करवा के एक्सटेंशन का प्रोग्राम भी इनका बढ़ गया है। और यूँ समझिए अपना बदतरीन अवाम आइन मुखालिफ दौर गुजारने के बाद अब रिटायर हो चुके हैं, क्योंकि 15 जुलाई से सुप्रीम कोर्ट में छुट्टियां शुरू हो जाएंगी। सितंबर छुट्टियां ख़त्म होने के साथ ही रिटायर हो जाएंगे। एक और बात, जो ज़्यादतियां उन्होंने पाकिस्तान के साथ की हैं, इनका पाकिस्तान में तो क्या समुंदर पार इज्जत के साथ रहना मुश्किल हो जाएगा, बिल्कुल ऐसे ही जैसे गद्दार कमर बाजवा का हो रहा है। चीफ ऑफ आर्मी स्टाफ रिटायर्ड जनरल आसिम, क्योंकि ये रिटायरमेंट के बाद आपको मालूम है ये इनको चीफ ऑफ आर्मी स्टाफ लगाया गया, जो कि ये भी गैर आइनी है, लेकिन ये जबर का मौसम है, इंशाल्लाह ये भी ख़त्म होगा। जनरल आसिम मुनीर के एक्सटेंशन का प्रोग्राम भी खूब खाते लग चुका है। पीटीआई के इस फॉर्म 47 के ईवान में मेंबरान की तादाद में इजाफा होगा और टट पूंजियों को मजीद टफ टाइम मिलेगा। इस फैसले से अवाम मजीद पुरुमीद हुए हैं कि जबर भी एक हद है और जुल्म जब हद से बढ़ता है तो मिट जाता है। मुअज़्ज़िज़ जजेस ने सख्त और नामुसाइद हालात में यह साबित किया है कि ज़रा नम हो तो यह मिट्टी बड़ी ज़रखेज़ है साकी, यानी अवाम आने वाले दिनों में ऐसे मुअज़्ज़िज़ जजों से आइनी फैसलों की तवक्को कर सकते हैं। इस फैसले से पीटीआई के जज्बों में इजाफा हुआ है। अब पीटीआई को चाहिए कि फ्रंट फुट पर आकर अवाम को मुतहरिक करके जमहूरी जद्दोजहद में तेज़ी लाएं, मगर याद रखिए आइन और कानून के दायरे में रहते हुए तहरीक चलाई जाएगी। रास्ता कठिन होता है लेकिन जीत इसी रास्ते में है। इस फैसले से इस नाजायज़ भानमती के कुंबे की हुकूमत में बददिली पैदा हो गई है और होगी, और इनकी सफ़ों में मज़ीद इंतशार पैदा होगा। जो ग़ुलामी का तौक उन्होंने गले में पहना है, यही इनकी जान लेगी। यकीनी तौर पे गिरती हुई दीवारों को एक धक्का और देंगे। काजी फाइज ईसा
रिटायरमेंट के बाद मंसूर अली शाह सुप्रीम कोर्ट के चीफ जस्टिस अपॉइंट होंगे, जिनका टेन्योर भी लंबा है और एक लिबरल जज हैं जिनका मुताला भी बहुत गहरा है, पढ़ने लिखने का शौक़ भी है। उम्मीद है इनके आने के साथ मामलात दुरुस्त से चल पड़ेंगे और आइन पर, कानून पर अमल होगा। गारत गरों का सुप्रीम कोर्ट को मैनेज करना बहुत मुश्किल हो जाएगा और इसके इम्कानात कम हो जाएंगे। ऐसे फैसलों से उम्मीद बन गई है कि इमरान खान इंशाअल्लाह बहुत जल्द रिहा होकर हमारे साथ होंगे। और आज का दिन जो इद्दत का फैसला आने वाला है, अल्लाह करे आज का दिन भी पीटीआई वालों के लिए खुशखबरी का दिन हो और इमरान खान साहब अपनी अहलिया समेत गलीज़ नाजायज़ इद्दत केस से बरी हो जाएं। आमीन। जाने से पहले आपसे रिक्वेस्ट है कि आप मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को प्रेस कीजिए ताकि मेरे वीलॉग आपको रेगुलर मिलते रहें। नेक्स्ट वीलॉग तक के लिए इजाज़त दीजिए। पाकिस्तान जिंदाबाद, अवाम जिंदाबाद।